मित्रांनो गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस मध्ये मी तुम्हाला सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय तीन दिवसांपूर्वीची घटना चिखली येथील किन्नर मध्ये गॅंगरेप झाल्याचा आरोप करण्यात आला होता चिखली येथील किन्नर जो पीडित आहे जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती आहे त्यांनी या संदर्भामध्ये मलकापूर पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दिली आहे आणि पंतनगर मधील काही किन्नरांनी आणि काही नकली किन्नरांनी मिळून त्याच्यावर अत्याचार केले अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिलेली आहे अर्थात ती बातमी आपण सिटी प्लस चॅनलवर दाखवली आहे आणि त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून किन्नर समुदायाकडून आल्या होत्या ज्यांच्यावर हा आरोप आहे त्या मोगरा किन्नर आणि त्यांचे जे जा सहकारी आहेत ते सध्या आपल्यासोबत त्यांचा पक्ष मांडण्यासाठी उपस्थित आहे मी मोगरा किन्नरजी यांना विचारणार कि, आहे की काय त्या दिवशी आपण हिंदीमध्ये बोलू शकाल की मराठीमध्ये मी हिंदी मध्ये बोलूंगी सर हा बघेय की एक्झॅक्ट होता जो जो आपण आरोप आहे आपली और बाकी कुछ अन्य लोगों ने मिलकर उन पर अत्याचार किए उस पीड़िता पर अत्याचार किए चिखली के किन्नर पर आपका क्या कहना है सर पहले तो मैं राम राम बोलूंगी सभी को मलकापुर शहर से रहवासी मोग्र गुरु बात कर रही हो उस दिन ऐसा हुआ कि जो लॉज में वो ठहरा था किन्नर तो बाजू में इनका भाड़े का मकान था इन्होंने मुझे फोन करके बुलाया प्लस कंप्लेट भी करे पहले जाके कि इनके साथ में जो लड़के थे पीने खाने वाले उन्होंने छेड़का नहीं करे अगर मैं वहां नहीं जाती और उसकी शिक्षा के तौर पर उसको शिक्षा नहीं देते थे हमने कुछ नहीं करे सर उसके बाल भी उसके चेले में काटे और वीडियो में मारे हुआ कुछ भी नहीं है वो किन्नर दारू पी के उधर किसी ने मारा क्या करा वो हमको कुछ पता ही नहीं

हम लोग जाते गैंगस्टर में जुड़ जाते, कोई गुंडे में जुड़ते क्यों किन्नरों की कि साड़ी माता का भगवा पहन के घूमते तो हमारा पक्ष तो यही है वो पूरे आरोप झूठे सर वो ट्रेनों में चोरी करता है किन्नर तो ये जो किन्नर है ऐसा करने वाले जी. आ, वो किन्नर आपके समुदाय में

ये रामराज राज की क्या बात है रामराज के किन्नर वो होते हैं जो घर घर जाके दुआएं देते हैं शादी ब्याह के अंदर मटवाले रहते हैं पूजा करते हैं सम्मेलन व कराते हैं लोगों के लिए लोगों की मदद करते हैं जैसे मैं इनके उस पे चले गई ये रामराज के किन्नर है अच्छा जी आ, तो ये जो आरोप आप पे तो लगा ये क्यों लगाए होंगे क्या कारण है जी अब लॉज में पकड़ा गया सर अभी लेडीज ने कम्पेट कर दी अब कम्पेट करने के बाद में ये आरोप बचने के की पीड़ित किन्नर है जो जो बता रहा है कि उस पर गैंगरेप हुआ वही लॉज में पकड़ा गया किस किस संदर्भ में पकड़ा क्या कर रहा था जब लॉज में पकड़ा था तो उसके साथ में जो दो लड़के थे तो अपनी पैंट और ये मतलब ऐसी हो गया जैसा हमारे सामने वाला

बाल काट रहा है ये क्या दिन आ गए है ये क्या जो हाँ आवाज किसकी है वो आवाज सर हाँ हमारे ही लोग किन्नरों की, की है हमारी आवाज है की एक आवाज़ ये भी थी कि तुम लॉज पे क्यों क्या कर रहे थे है ना और दूसरी आवाज आई थी क्या दिन आ गए चेला बाल काट रहा है काम क्यों कर रहे जैसा क्यों जैसा धंधा फैला रहे जो चेले से हाथ से बाल काट रहे आप तो ये ये बाल क्यों काट रहे थे क्या कारण है हमारे हमारे अंदर ऐसा है की वो उसका चेला बोल रहा था मुझे कुछ मत करना आपने मेरे खिलाफ कंपेट भी दर्ज मत कर देना मेरे को इसने लाया मैं इसके बाल काटूंगा इसलिए उसने बाल काटा उसके आपका भी नाम आप रूपाली हो जय जय राम राम शिवराय ना मी आपली माझं पण नाव घेतलं तर जेव्हा ती लॉज मध्ये होती अस्लीन हरकत करत होती एका लेडीज सोबत जे तिच्या सोबत जे लोक होते मुलं होते असलीन हरकत करत होते त्या मुलांनी या लेडीज ला दिली त्याच्यानंतर मोगरांनी मोगरानी मला फोन लावला की अशाने अशी घटना झालेली आहे तू लवकर ताबडतोब निघून ये मला तुझी सहायता हवी कारण ते लोक दारू पिलेले आहेत आणि एका लेडीज सोबत अस, असलीन हरकत करत आहे तर मी तवरूच निघाली खामगाववरनं खामगाववरनं गेली तर लॉज मध्ये गेली लॉज मध्ये त्यांचं असलीन हरकत करताना आम्ही बघितलं आम्ही बघितलं त्याच्यानंतर त्याला घरी आणलं समजावून सांगण्यासाठी तोच म्हणला की आम्ही घरी येतो गुरु आ, मोगराला म्हणाला मग त्याला घरी येऊन समजावून सांगितलं आणि कुठल्याही अशा व्हिडिओमध्ये आम्ही मारताना त्याला नाही आहे कुठल्याच व्हिडिओमध्ये मध्ये नाही आहे ना आम्ही केस कापताना आहे हा जो आरोप आहे हा बलात्काराचा केस कापायचा मारायचा हा निस्त खोटा, खोटा आरोप आहे सगळा खोटा आरोप लावलेला आहे आमच्यावर आणि त्याच्या या दोन तीन दिवसाच्या नंतर अशी घटना झाली की आम्हाला काही मुलांनी अडवलं पण आणि आम्हाला केस माग घ्यासाठी काही पैशाची रक्कम बी मागल्या गेली उसके साथ के जो किन्नर है वो पांच लाख रुपए की मांग नहीं करे उन्होंने पुल लड़कों को भेज के और उन्होंने हमारा रिक्शा भी रुकाया है और लेडीज हमारे साथ में ही है और जो रेप की जो बात है तो उधर क्यों करा स्टेशन जाना था और हमारे कम्प्लेट दर्ज कराना था सर तीन दिन के बाद क्यों गया क्या है आपका रोल क्या आपकी भूमिका क्या है आपके बारे में बता रहे आपको तकलीफ क्या हुई नहीं मेरे को तकलीफ ये हुई थी जैसे हम लोग महीने के महीने से किराए से थे बाजू में तो मैं गुरुवार के दिन ही आई हुई थी वहाँ पे तो आई तो मेरे को शोर शराबा सुने में आया तो मैं बोली के शोर शराबा मत करो हो गए उसके साथ में जो दो दो लड़के थे तो बोलने लगे तुम हट जाओ बोले नहीं तो तुमको भी हम बख्शेंगे नहीं तो फिर इनका नंबर था मेरे पास में तो मैंने इनको फोन लगाई कि तुम्हारी किन्नर देखो यहाँ क्या कर रहे तो फिर ये आए तो आपने इस संदर्भ में पुलिस को क्यों नहीं बताया बताया था क्या इस बारे में नहीं इस बारे में बतलाए नहीं थे तो ये बोले हमारे जैसा मत दो तुम रिपोर्ट में रिपोर्ट में देने जा रही थी तो यही मेरे को मना कर रहे थे आप काम कौन सा करते हो जैसा आप कुछ पूजा वगैरह ऐसे जो है आपके किन्नर अच्छा। वो क्या समुदाय हमारा किन्नर समाज का मंगलों किन्नर है हम लोग जो पूरे वर्ल्ड के अंदर जो किन्नर सम्मेलन होता है पूजा करते हैं जो बोचरा माता की आठ दिन की कलश यात्रा निकलती है हमारे सम्मेलन होते हैं वो किन्नर है हम समुदाय वाले अभी कलश यात्रा कहाँ पर हुई थी ये? अभी कलश यात्रा नागपुर में हुई है और अभी एक रायपुर में जस्ट चालू जो ये कारण हम हम जा नहीं पाए अभी फिलहाल में लाइव चालू है नागपुर में कहाँ पे थी नागपुर के अंदर ये कलश यात्रा शकलधरा चौक के ऊपर थी और ये एक दिसंबर से स्टार्ट हो गई थी कोण उसमे गेस्ट वगैरे थे क्या गेस्ट वगैरे थे वहाँ पर मंत्री लोग भी आए थे सब आए थे आप वैसे तो काट सकते पूछ सकते सर और अभी रायपुर के अंदर ही पंजाब केसरी भवन के, के अंदर चालू है मित्रांनो एकंदरीत यांचं असं म्हणणं आहे की जे आमच्यावर आरोप केलेले आहेत ते सगळ्या संपूर्णपणे खोटे आहेत आम्ही तिला शिक्षा देण्याचा प्रयत्न केला आहे पण मारहाण कुठल्याही प्रकारची झाली नाही आणि तिच्यासोबत लैंगिक अत्याचार हा खूप दूरचा भाग आहे फक्त आम्हाला फसवण्यासाठी आणि आम्हाला गुळण्यासाठी अशा प्रकारचं आम्हाला सुद्धा मागण्यात आली पाच लाख रुपये मागण्यात आले त्याच्यामुळे आम्ही दिले नाही म्हणून आम्हाला फसवण्याचा हा प्रकार अशा प्रकारचा मोगरा किन्नर रुपाली किन्नर आणि इतर जे आहेत त्यांनी आपल्याला या समोर स्पष्ट केलेलं आहे यांचा समुदाय जो आहे तो हा रामराज्याचे किन्नर स्वतःला संबोधतात आणि आम्ही कुठल्याही प्रकारच्या अशा चोरी वगैरे काही करत नाही आम्ही कुठल्याही प्रकारच्या वाईट कामांमध्ये नाही चांगल्या कामांमध्ये आहोत आणि ते या किन्नर समुदायाची बदनामी करत होते म्हणून आम्ही त्यांना शिक्षा देण्याचा प्रयत्न केला एकंदरीत असा संपूर्ण सार या घटना क्रमाचा आहे पोलीस आता नेमकं काय तपास करतील हे बघणं उत्सुकाचं ठरणार आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे कॅमेरा पर्सन अक्षय सर रणजितसिंग राजपूत सिटी प्लस बुलढाणा